हाँ, ओला तो देखते साथ, है नी, क्रोध आ जाही, जे वरदान दे तेला नी छोड़त हे, त तोला छोड़ही वो? झन जा कथे, कइसे नी जाहूँ वो? उहाँ दोस्त ह फंसे हे ते। फ्रेंड हे वो, है नी, तीनों झन, ब्रह्मा, विष्णु, महेश, ये तीनों पेटेंट दोस्त, अउ दुनिया ला तुही मन चलात हे। सृजन कर्ता ब्रह्मा, पालन कर्ता विष्णु अउ संहार कर्ता शिव जी, अउ तीनों मिल के ही दुनिया ला चलाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो समस्या में हे, तब मैं कइसे नी जाहूँ? त कइसे करबे? कथे अइसने जाबे, तोला चीन डारही, कुदा डारही वो। हाँ, ते कहाँ भागबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करहूँ? कथे एक काम कर, विष्णु जी ल कहाथे लक्ष्मी, है नी? अरे राक्षस मन हा, हाँ, सुंदरता म जल्दी मोहित हो जाथे, त एक काम कर, ते नारी बन जा कि। ते कइसे गोठियाथस वो? धोती पहिरइया कहीं लुगरा पहिरहूँ, अते हम पहिराबोन कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला, है नी, नारी के रूप बना देथों, तोला जानत तो हे का? कइसनो करके, है नी, शिव जी ल बचाना हे, त एक काम कर, सुंदरता म जल्दी मोहित हो जाथे, आकर्षित होथे, त एक काम कर दे, है नी, ते नारी बन जा, विषमोहिनी बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर सिंगार कोन करही? कथे हम करबो, मैं पहिरा देथों कि। हाँ, लानिस लुगरा गा, अउ लुगरा पहिरा दिस। हाँ, कोचिया के भाई, वो तो माता हे, लक्ष्मी जी पहिरही त नानमुन हे वो। कई झन माता मन अइसे मर्यादा से पहिर देथे, ते 30 रुपया के लुगरा ल दे दे ओला। अइसे पहिर दिही नहीं, मर्यादा से तो हल्का से हल्का लुगरा फब जाथे। अब एक झन ल ते 4000 के लुगरा ल दे दे, पहिरही त हाथ दिहा ले, हम गोबर फेंके ल जात हन के सही। ओला तरीका च नहीं हे, तब कइसे कर? तो मर्यादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। गरीबी अउ अमीरी ह मर्यादा ल नी बनाय भई, हमन आचरण ल बनाना पड़ही। कइसे? हाँ? सुदामा सही कोई गरीब नी रिहिस, लेकिन आचरण कतक सुंदर रिहिस। हाँ, ओकर सन गरीब होय, न आगे चल के कोई होय। हाँ, वो ततका जगह सिले रहय धोती ला, त वो सिले के जगह च नी रहय भइया। आजकल उसने कोनो पहिरथे? नानचन लइका नी पहिरे, एक कनी चिरा जइथे। हम नी पहिरन, फट गे कथे, वो कहीं खोस नहीं हे ते। फट गे तेल नी पहिरे। हव, पहिली हमन टप्पा लगा के पहिरन। आठवीं के पढ़त ले हाफ पैंट पहिरे हन। चाहे गरीब घर के लड़का हो, चाहे अमीर घर के, वो टप्पा ला लगान ओ दारी उसने चले। पैंट में, हाफ पैंट में गा, पाछू डहर टप्पा लगे रहय, अतका बड़ बड़। अउ ओला पहिर अउ जा, अउ फुल पैंट पहिर के जाते नहीं, गुरुजी पड़ा पड़ दे दे, जा, हाफ पैंट पहिर के आबे कहे। हाँ, हमन पढ़त रहेन ते समय में, अमीरी गरीबी वाला बात नहीं हे। ते बड़े घर के बेटा त जइसे पाबे तइसे पहिर के आबे त नहीं बने। कइसे? जा हाफ पैंट पहिर के आ, चल। ओ फुल पैंट पहिर के जाते रटारट दे गुरुजी मन। हाफ पैंट पहिर अउ आ, अउ तोर घर में पहिरत रबे, कतका बड़ बड़े आदमी हते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गरीब होय त अमीर होय, हाफ पैंट टप्पा लगा के पहिरन, वो चिरा जाय तेला हमन टपर के पहिरन। अब के लइका मन चिरहा ल नी पहिरे, वो चिरहा ल दुकान ले लेके पहिरथे। चिरहा ल दुकान ले लेके नानी, आज जींस कर हे, एकर ह चिरा जाय रथे। इकर ह, एक दिन पूछे हमर गांव, देवारी बर तोर ददा नी ले हे रे कपड़ा, कथे ले हे गा, कते हर ई तो, ए तो चिरा गे नी गा, फैशन हे कथे। वो माड़ी बुलकथे ते फैशन हे जी। आजकल अइसे हे। अउ हमन कथन हमन आगे बढ़त हन, आगे नहीं ददा, अउ गर्त म जात हन, मर्यादा ल खंडित करत हन। कइसे? हाँ, पहिली कमीज रहय, इहाँ तिहाँ ले, इहाँ ले नापा ले, तिहाँ ले, है नी? वो पैंट ह चिरा जतिस, तभो कमीज में पहिर के, है नी, कमीज ला तोप के ते आ जतिस। अउ आजकल वो शर्ट शर्ट कथे दीच करा, छोटे वाला, वो कपड़ा वाला बने देथे गा, तोर बने के लई, लेकिन सिलवइया हाथ की धुल ले सिलवही वो। ईच कर ले सिल कही, अइसे टांगबे तो बंडी मंडी सरी दिखत। अब ये जींस चिरा जाही, घर आए सखी वो दोकहा। ये तो सब तमाशा हे आय। कइसे? तो मर्यादा ल बना के रखो भाई। हमला हमरे कल्चर में जीना हे, हमने बहू बेटी के बीच में रहना हे। अब हमी मन अपन मर्यादा ल खंडित करबो, तब कइसे बनही? हाँ, पहिली माता मन के मोठ लुगरा हे, कोस्टउहा लुगरा। हाँ, दू ठन साड़ी ल ओढ़ के सूत जते अउ तोर जड़कल्ला नहाक जतिस। अउ आजकल वो नेट लुगरा, नेट। हव, का लुगरा नानहूँ वो कथे, नेट लुगरा, वइसे देखबे ते, वहाँ बड़गर दिख जाही। है नहीं? ये सब तमाशा हे, त अंग प्रदर्शन मत हो, बने कपड़ा पहिरो, मर्यादा जतका हो सके ढका जाय का अंग ह, ओकरे बर तो मर्यादा बर कपड़ा बने हे का? त आजकल हमी मन खंडन करत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कइसे? पूरा ढके रहना चाहिए। हाँ। माता मन साड़ी पहिरो तो बिल्कुल मर्यादा से। हाँ, अंग प्रदर्शन मत हो। पहिली ब्लाउज हे इहाँ रहा, पोलखा हवो, ब्लाउज पोलखा त कथे का? तुंहर गांव डहर का कथे? ब्लाउज हे इहाँ रहा, अब एती छोटे होत जात। हाँ, एक कनी बढ़ जाही नी, टेलर ला गारी देथे। अइसे नी काटिस हे, अइसे। त टेलर के का हे, वो तो काटेच बर कैंची धरे हे, जतका पाबे ततका काट दिही। मर्यादा काकर जाही, हमरे जाही का? कइसे? हाँ, एक झन उसने, अउ टेलर रहिस गा, टेलर घर तीन चार झन टेलर, ओकर भौजी टेलर, हे नी, ओकर ननंद हा, हाँ, यहू हरे टेलर। ई दे, हाँ, कइसे करबे, टेलर वाला बात खोली त वहू प्रचार बतात बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर बहिनी घलोक टेलर, अउ सबले छोटे भाई रहय ते हा, लेड़गा बहू के रहय गा, ओकर बर बिहाव कर दिन, अउ बर बिहाव करिस त गवन ले बर जाना रहिस त एक ठन, हाँ, पैजामा ले दे रहय, त वहू घोला ला लंबा, हे नी, मोड़ मुड़ा के बरात गे रहय बिचारा, ये अब्बड़ लंबा हे कहिके, मैं आज ले जाहूं भइया, कइसे? वो काट देते गा, एक बीता लंबा होथे पैजामा। ओकर बड़े भाई कथे, मोर का टाइम नइ हे रे, 26 जनवरी आत हे, लइका मन के कपड़ा सिलत हों ते, जा तोर भौजी ल कबे। ओकर भौजी घलोक टेलर, भौजी कथे, काय बाबू? वो पैजामा अब्बड़ लंबा होथे या, तोर देरानी ले बर जाहूं आज। त कतका हो? एक बीता। कथे, मैं, मोर कर समय नइ हे काटे के, मैं वह कपड़ा ला त सिलत हों। जा तोर बहिनी ल कबे। ओकर छोटे बहिनी कर चल दिस, नोनी कथे, काय भइया? मोर पैजामा ल बरोबर करके काट देते रे, कतका लंबा? एक बीता। मोर कर अब्बड़ टाइम नइ हे भइया, सिलहूं मैं हा, ले समय मिलही देखहूं किहिस गा। अभी नहाय ल चल दिस, ले कोनो नइ करंव त मोड़ मुड़ा के जाहूं कहि, सिधवा हे बिचारा। अब ओला नहाय ल गिस तहन, हे नी, इमन सोचिन गा ओकर बड़े भइया रे, लेड़गा कोंदा हे, ये लंबा हो गे हे, हे नी, अउ एक बीता के हे कहिके वो पैजामा ल हेरिस, नानिस एक बीता, नापिस, चकर चकर काट के सिल के अरो दिस गा। अब वो अपन कपड़ा सिलत हे, ओकर भौजी कथे, अई लेड़गा कोंदा हे मोर देवर हा, ले ननी सिलों केहेंव ते ले इसने चल दूहूं किहिस, तेकर ले काट देथों कहिके ओकर भौजी आगे, पैजामा लमाइस एक बीता, हाँ, नापिस, चक ले वो काट दिस, सिल दिस, वो अरो दिस। वो अपन कपड़ा सिलत हे, ओकर बहिनी कथे, अई हमर भइया लेड़गा असन हे। अब कहींच नी किहिस, नी सिलों केहेंव ते, तेकर ले काट देथों किहिस, ओ आइस, एक बीता नापिस, चक ले, एती छोटे होथे तेला कोई नी जानत। चक चक एक एक बीता काटही तो बाँचही, वो हाफ पैंट बना दिन ओला। अउ टांग दिन आई, ये आइस अउ जाहूं कहिके पहिर के देखथे ते माड़ी करा ले। या। कइसे काट देव भइया? कथे, कइसे? एक बीता त कहे रहे का रे? कथे, हव, काट देव, सिल देव। त एक बीता म अतका, अतका खड़िया हो जाही गा। ओकर भौजी कथे, एक बीता कहे रहे बाबू, महूं काट देव। ओकर बहिनी कथे, एक बीता कहे रहे, महूं काट देव। ओला हाफ पैंट बना दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसे अइसे काम हे, हे नी? त देख के सुन के काम करबे तब बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त भाई, हमन बताबो तइसे त करही वहा, अउ अजारा बताबे तो जे पहिरही ते काटही, गड़बड़ होही ना। हाँ, त मर्यादा से कपड़ा पहिरो, तब जीवन में आनंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिस्मोहनी बना दिस, अब कपड़ा पहिराइस ब्लाउज। हाँ, भगवान जी, वो तो कनिहा कात ले चुंदी, भगवान नारायण के बेनी गांथ दिस ददा। हाँ, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे डोकरी मन मेकअप करत, मरे के लइक हो गे हे ते। हाँ, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे ला। अभी जान कोरबा में हम मोट के मन रेंगत होही अइसे। खाना खा लिया कथे, नहीं खाई दुखही, आधा रात हो गे हे ते। हे नी? यहाँ भांवर ल काट डारथे, लाई फबही ते छोकरी हो छोकरा, अउ भांवर सबो के हे का, अउ एला मुड़ देबे ता, वो तो बेंदरी पीला सही हो जाही वो। त चंचल ले मुड़ देथे, अउ मुड़ दिस ते मुड़ दिस, वहाँ ये ब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। अउ एला रंगाई ते रंगाई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? या, ये ओंठ में वो, हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात, उसने ल देखथों त कहि दे तो घुदेव रे रणचंडी दई आत हे कहे। मैं नी कहत गा मेकअप मत करो कहिके, हे नी, वो मेकअपे करे बर बने हे, लेकिन फब जाथे का ना मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे जी। अब बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत दिही ता। लहू चूके सही नी दिखे वो, त फब जाथे का ना मेकअप। त गा, हे नी? ए तन ला ते कतिक सजाबे, ए तन ला ते कतिक सजाबे, तन ला ते कतिक सजाबे, ए तन ला ते कतिक सजाबे। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। मर जाबे, मर जाबे, मर जाबे। जय हो। ए तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। ओ, तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बनाना। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बनाना। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बनाना। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बनाना। जतिक सजाबे ओतकी सजा पाबे। जतिक सजाबे ओतकी सजा पाबे। मर के ते मर जाबे, मर जाबे। जय हो। ए तन ला ते कतिक सजा सजाबे। ये तन ला तैं कतिक सजाबे। ओ तन ला तैं कतिक सजाबे। ये तन ला तैं कतिक सजाबे। सुंदर। विष्णु जी विष्णुमोहिनी बनाए लग गे, अतक सुंदर भगवान नारायण दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शोभाराम, हाँ, पटेल, चैनपुर, हाँ, चैनपुर और सरस्वती पटेल चैनपुर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। सुंदर मर्यादा भगवान नारायण विष्णुमोहिनी बना दिस, मुड़ ढांके हे, अउ आकाश मार्ग में उड़ते उड़ते जेकर भस्मासुर शिव जी साजा रूप में पेन मुड़ में डारे हे नी मुड़ ला, तिही कर पहुंचे लग गे गा भगवान नारायण। चले जात हे झम्मा झम्मा, ये दे अइसने, ये दे, ये दे वो विष्णुमोहिनी। हाँ, ओ दारी फोटो खींचे हन तब धरे हन, ये दे। कतक सुंदर, लक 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 ओकर रूप बरत हे। अउ भगवान नारायण आकाश मार्ग से आत हे, छम छम पायल बाजत हे दादा। तब पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। ओ पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। पायल बाजत हे छम छम। अब ये देखे लग गे भस्मासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भस्मासुर देखे लग गे, वो कन्या उतरत हे गा। वो तो विष्णुमोहिनी बने हे, अब भगवान ले ज्यादा सुंदर कोन दिखही जी, जे दुनिया ल बनाए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छम छम उही कर उतरे लग गे, अउ उतरिस तब भस्मासुर के नजर ओकरे ऊपर पड़ गे, कथे, "अरे, अतक सुंदर नारी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर ये जीवन में आ जा, त मोर जीवन सुधर जा। ए खसर्रा सोचत हे, देख कइसे? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नारी अगर जीवन में हमर आ जाए, त जीवन सुधर जाए कहिके वो शंकर जी डहर ला छोड़ दिस, अउ वो नारी आथे तेती दौड़े लग गे। सुंदरी कहिके भगवान नारायण कथे, "हाँ, आ मरबे, आ।" हे नी, ओकरे बर तो फांदा फेंके। कइसे? हाँ, राक्षस मन मरिन तेकर कारण का? ये सुंदरताच में तो मरे हे ओमन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उल्लू को दिवस न दिखे, अउ काग दिखे न रात, अउ कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे न रात। उल्लू ला, हे नी, दिन मान नी दिखे, खुसरा चिरई ला। कौआ ला रात कन नी दिखे, हे नी? अउ कामी आदमी अतका पन अंधरा हे, ओला दिन मान दिखे, न रात दिखे, हे नी? न बहू बेटी दिखे, न नता गोता दिखे, ओला काम से मतलब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो उल्लू को दिवस न दिखे, काग दिखे न रात, अउ कामी आदमी अंधरा हे, दिवस दिखे न रात, ओला दिन मान नी दिखे, न रात दिखे, न बहू बेटी दिखे, न नता गोता दिखे, न उमर नी दिखे। कामी आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते तो काम में फंस गे। सुंदरी कहिके दौड़िस गा, कहे लगे, "सुंदरी, कहाँ से आए हो?" वो कते दिन के नी नहाए हे ते। हे नी बाबा, हम देवलोक से आए हैं ना, अप्सरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब देवलोक से आए हो कि तब, हे नी? हाँ। कहे लग गे, "हाँ, आपके नाम का नाम है?" कथे, "मोर नाम विष्णुमोहिनी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "त मोर से विवाह कर लेना।" कथे, "मैं एरे गेरे तोरे विवाह करहूँ।" कइसे? जे मोला नृत्य में हरा दिही, जे मोला गायन में, हे नी, हरा दिही, मोर काम का हे? नृत्य करना। अउ जे नृत्य में मोला हरा दिही, उही ल मैं पति बनाहूँ। हाँ, जे नृत्य में निपुण होही, तोला नाचे ल आथे, तब काम में वशीभूत हे। हाँ, नाच, रात दिन मर्डर करही ते नाचही जी। यहू कला सब ला नी दे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इसे सबो ल दे देतिस त तो गए, हाँ, वो गड़बड़ हो जातिस। हमर गांव रिहिस एक झन डोकरा गौंटिया, अब हमन पेटी सीखेन गा, सा रे गा मा पा धा नी सा कहिके बजान, त वो डोकरा ल हिजगा लागे। वो डोकरा कथे, "महूं सीखहूं रे, नान नान मन बजाथे, महूं ल सिखाव ने।" कथे, "पेटी ले लेन गा।" वो नावा पेटी ले डारिस हो। अउ कतको बताएन ओला, अइसे अइसे मात्रा एला बजा, हे नी, कहाँ के एती चपका चपका त ओती जाए, ओती चपका चपका त एती आए, वो मर गे, फेर नी सीखिस हो। हाँ, जेकर ऊपर शारदा कृपा च नहीं होही त कइसे सीखही? वो कृपा हे भगवान के, तब तो पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। मोर से विवाह कर ले कथे, त मैं विवाह इसने नहीं करों ना। कइसे? जे नृत्य गान में मोला हरा दिही, पराजय कर दिही, उही मोर पति बनही। मैं नृत्यांगना हों, अब मैं प्रतिज्ञा करे हों, त तोला नाचे ला आथे? कथे हव किहिसे, रात दिन मर्डर करही ते नाचे ला आही गा, हे नी? कथे त चल नृत्य कर। हाँ, बस उही तो चाहत रहा हे, एती शिव जी ल भुला गे, भस्म कड़ा ल पहिरे हे। अब वो वरदान का हे, जेकर मुड़ी माढ़ही, त वो जल के राख हो जाही, हे नी? काम में वशीभूत हो गे। कोन? ए भस्मासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नृत्य चले लग गे गा, तब नाचे मन मोरा मगन दिखला धिगी धिगी। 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 बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिखला धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिखला धिगी धिगी। ता धिनी ना ना धिनी नृत्य चलत हे अउ नाचे शुरू करिस गा, ते कभू नहीं नाचे हे ते सकही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब भगवान कहे लगे, "अरे नाच ना, ते त नृत्य म मोला हराहूं कहे।" नहीं, अब्बड़ दिन में शुरू करत तेकर सेती ए कहाथे। फेर शुरू करिस गा, तब, हे नी, क्या करूं सजनी, आए ना बालम्बा। क्या करूं सजनी, आए ना बालम्बा। अखियां तरस गई, अखियां तरस गई, कहाँ हो सवरिया, आए ना बालम्बा। क्या करूं सजनी, आए ना बालम्बा। ता धिनी ना ना धिनी ना ना, नृत्य चलत हे। हाँ, छन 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 घुंघरू बाजे लग गे गा। ये कभू नहीं नाचे ते काला सके भगवान। हाँ, नारायण तो बने हे, काबर? ये मुड़ी में तो मैं कर माढ़ जातिस हे भस्म कड़ा हा। हाँ, पहिली डांसर मन उसने नाचे अइसे। पहिली नजरिया निकले ते मन अइसे, अउ अइसे करे, अउ घूमे गा, यहू घूमिस गा, छन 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 छन, एला करे, एला करे, त यहू शुरू करिस, त ये हाथ में कड़ा रहा, ये में घूमे अइसे, एती, नी बने, आगी बर जाही कही, ओकर ध्यान रहा दोकहा के। कइसे? हाँ, घेरी बेरी अइसे अइसे करिस, नाच में बिधुन हो गे ना। हाँ, भुला गे गा, एक घांव अइसने मढ़ा पारिस, अउ अइसने करिस हे, भस्म कड़ा माढ़ गे। चन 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 शुरू बरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, भर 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 आगी बरे लग गे। हाँ, जल के राख हो गे, भस्म कड़ा ठनन ले गिर गे ददा। वो तो वरदान दे, जेकर सर में माढ़ही, त वो नी बाँचे। चन चन ले लेसा गे, भस्म कड़ा ठनन ले गिर गे। कथे, "जा रोगहा मर जा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाश हो गे काम में, काम के वशीभूत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम में वशीभूत हो गे, प्राण निकल गे, भस्म कड़ा परे हे, हे नी? तब तो विषमोहनी बने रहत हे हा, शंकर जी कर पहुंच गे अउ जाके कहे लगे, "महाराज, अरे सर ल त बाहर निकालो।" कथे, "वाह, निकालहूं तहन मढ़ाबे मुड़ी में।" कइसे? अच्छा बतात हस ते, मईलोगन बन के चिल्लात हस। अरे वो नी होय जी, वो जल के राख हो गे। अरे सर ल त बाहर निकालो। कथे, "हम नी निकालन।" मईलोगन बन के वह चिल्लात हस, अब निकालहूं तहन मुड़ी मढ़ाबे तहन भर भर ले आगी बरही। अच्छा बतात हस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने में नी निकालिस गा, तब भगवान नारायण कहे लग गे, विषमोहनी बने हे ते। भगवान नारायण के कसम हे महाराज, वो भस्मासुर जल के राख हो गे। अरे अब तो निकालो अपन सर ला। त राक्षस मन भूल से नारायण के कसम नी खाए। वो तो नारायण ला दुश्मन मानथे राक्षस मन। कइसे? भूल से नारायण के कसम नी खाए। भगवान नारायण के कसम हे किहिस ना, तब तो शिव जी खुसरे रहय, मुड़ी ल डारे रहय ते कथे, भगवान नारायण के कसम कथे, अउ नारायण के कसम नी खाए राक्षस मन। हो सकथे वो मर गिस होही। अउ निकल के देखिस नी त अति सुंदरी, हाँ, शंकर जी के सटर चटक गे ददा। पार्वती ल भुला गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक सुंदर भगवान नारायण नारी बने हे। तब प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सटर चटक गे, अरे दास रे, सुंदरी कहाथे। ये शिव जी हा, जे काम में विजय पाए हे, ते हा विष्णु जी, विषमोहनी बनिस ना, त ओकर सुंदरता म मुग्ध होगे। भगवान के लीला बड़ विचित्र हे। त गा, कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, भगवान नारायण के सुंदरता देख के विष्णु मोहनी बने हे ना, विष्णु जी के सुंदरता नारी के रूप बना हे, शिव जी प्रसन्न होगे, पार्वती ल भुला गे। अब ये देखिस एकर नेत घात ला विष्णु जी छोकरी बा, हाँ, ये तो गड़बड़ होत हे, एला मैं बचाए बर आए हूँ दादा, ये तो यहू गए होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो शंकर जी झलोक दौड़िस गा, सांप डेड़ू मेड़ू फेंक दिस, जाओ दहर दो कहा का। अब दौड़े लगे, "ए, रुक ना," कथे, "आई, आई, ये कइसे करथे दाई?" अब तो भाई, साड़ी पहिरे हे, महिला माता मन कतक भागे सके, हे नी? छोकरी के भगइल कबे छोकरा को, ये तो जझरंगा हे दादा। हाँ, एक कदम ये करत, एक कदम वहाँ करा। हाँ, जझरंग, जझरंग दौड़त हे, "आई, आई," कथे, "ए, रुक ना, ये कहाँ के रुकई?" वो तो, हे नी, मुग्ध हो गे विष्णु जी के सुंदरता में। अउ जाके, हाँ, पोटार डारिस गा विष्णु जी, विष्णु मोहनी बने हे तेला, चमचम ले। आँखी मुंदा हे, अउ आँखी मुंदा हे, अउ कहाथे का, पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूँ कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी मोहा गे विष्णु जी के सुंदरता में, हे नी? अउ अपन भुजा म पकड़ ले हे, अउ कहे लग गे, पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूँ मैं। अइसे कि विष्णु जी कथे, अरे, ये नारी बने तहूँ संकट होगे दादा। कइसे? त अपन रूप में आगे विष्णु जी, ये आँखी ल मूंदे हे चतुर्भुज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चतुर्भुज में प्रकट होइस ना, तब ये आँखी मूंदे हे ते कहाथे, पार्वती बड़की रही, तोला छोटकी, आँखी ल तो उघार, आँख मूंदा का तार के, जेला पाथा तेला छोटकी राखत हा। अब बट ले आँखी ल उघार के देखथे विष्णु जी, लजा गे गा शंकर जी हा, ते कइसे आगे जी? कथे, त मैं हरों जी। हे नी, जेला खोजत रहे अउ जेला छोटकी कहाथस ते मैं हरों। ले अब भौंरा, कइसे भौंराबे ते? हे नी, गलती होगे ना? शिव जी कथे, महाराज, नारी के रहत ले दूसरा नारी मुग्ध हो गे हों। हे नी, पाप होगे। अउ मैं तोल बचाए बर मैं नारी के रूप धारण करे रहेंव। वो राक्षस वशीभूत होइस तो होइस अउ मरिस। अब ते तोर असन काम में विजय पवइया, मोर सुंदरता मुग्ध होगे। भगवान शिव जी कथे, मालिक, तोर लीला ल कोन जानही? मैं धोखा खा गेंव, दूसरा हू सबल हो सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर लीला ल कोनो पार नी पाय, यहू म कोई न कोई कारण होही मालिक। कहे लग गे शिव जी ल कथे, अभी नारी के रहत ले गलती करे ना, दूसरा नारी मोहा गे। कथे, हव महाराज। हाँ, तब अगले जनम में बेंदरा बनबे, बेंदरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम में बानर बनबे, बेंदरा, अउ बाल ब्रह्मचारी रबे, तोर बेंदरी मेंदरी नी रहय कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम में बानर योनि धारण करबे। अइसे किही तब कइसे महाराज? कथे, अगले जनम में मैं हा त्रेता में राम बन के अवतार लुहूँ ना, अउ राम बन के अवतार लुहूँ, त ते हा, हे नी? हाँ, बानर के योनि में जनम लेबे, तोर नाम हनुमान जी रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे मालिक, ये सराप नी होय दादा, मोर बर आशीर्वाद दे, तो तोर सेवा करे बर अवतार लूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी, हाँ, ला उसने बता दिस, विष्णु जी अंतर ध्यान हो गे। अब ये हम, हाँ, डमरू त्रिशूल धरिस अउ कैलाश आथे गा। आई त पार्वती कथे, आई वरदान देवो। कथे, काला वरदान? हमर जी के जंजाल हो गे रहिते हे। कइसे? वो भस्म कड़ा ल देव तो कहा मोरे ऊपर मढ़ाए बर दौड़त हे। आई त कइसे करे? कथे, वहाँ साजा रुख में मुड़ी ल डारे रहे। त कइसे बाँचे? कथे, सब ल बताइस गा। विष्णु जी विष्णुमोहनी बन के आगे। हाँ, तहन ओकर सुंदरता म ओ राक्षस झपा गे। हाँ, तहन जल के राख, अच्छा बनिस दई कहा, ए पाला तऊ सुन। अच्छा बनिस कहाथस। त कइसे? विष्णु जी ल देखे त महूँ मोहा गेंव। आई? विष्णु जी का हम थोरे जानत हन वो विष्णुमोहनी कहिके, हम सुंदरता म मोहा गेन। तब कइसे? एक ठन गलती होगे पार्वती। कइसे? ओला छोटकी रानी राखहूँ कहिके, हे नी? हाँ, मैं प्रस्ताव रख डारे रहेंव कहिस त तो पार्वती के मुँह तुमा असन होगे गा यहाँ। अउ ना नहीं त दई कहाथस। हे नी? अरे पूरा सुन, अइसे किहिस गा। अउ उसने कहे त विष्णु जी बन गे। अब विष्णु जी किहिस नारी के रहत ले, ते दूसरा नारी कामना करे, जा मेरा श्राप हे, अगले जनम में बेंदरा बनबे किहिस वो। अइसे किहिस पार्वती कथे, अच्छा बनिस जा, बेंदरा बनबे जा, ए डारी लो डारी कूदत रहबे किहिस। अब मुँह गोप ले फुलो देहे गा। अपन पति बर अउ दूसरा नारी आही तेला कोनो नी सुहाय न भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन में जल्दी हिचका होथे। अउ नी पतियात एको झन ल मोटरसाइकिल बइठार के लेग जाथे। हाँ, वो दिन कंझट शुरू हो जाय। कोन हे बइठारे रहे ते ह? ए कनी बजार ले कथों तोर जांगर नी चले का? हाँ, झगरा शुरू। अरे वो तो बहिनी वो राखी बांधथे ते, हम का जानन दई, धुरिया ल देखेन ते। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती घलोक मन में वो बात आगे, मुहूँ ल फुलो दिस, अब मुहूँ ल फुलोइस, माता मन रिसाथे ना, त ओकर मुहूँ तुमा असन हो जाथे कथे। यहाँ हमर गांव में, अब यहाँ कइसे होथे तेला हमन का जानत। हाँ, तुमा ला चिक्कन बनाए हे, तुमा कतक चिक्कन रथे। दाई मन ला, ये मन कहाँचो नहीं जाए, त चिकना दे हे अइसे। अब हमन ला खसर्रा देखत हस नहीं, डारा खांधा, हाँ? ते उद्दे रोखवा अभी दाढ़ी बना, बिहन कान बर पेट पीकी फूट जाथे। त गा, तत में बाढ़त रह रोगहा, कोन रोखवात रहे? त गा कंझट तो हे। हमन, ये सराप मिले हमन ला, छोकरा मन ला। हौ। अइसने भजन चलत रहिस, भगवान नारायण प्रगट होगे, अउ भजन कीर्तन दाई मन बने करत रहिन हे। हाँ, भगवान कथे, "जाव, तुमन सुंदर रहाव," कहिस। अब हमन नी करेन गा, अइसे करे हे कई झन। भगवान कथे, "जा, 15-15 रुपया धर अउ सैलून जा, रोखात रहिबे धर के।" उ दिन ले थलाकान होगे, हे नी? अउ तहू मन भजन करो, अउ नी करही ना, काली सैलून जाना पड़ही, हमला झन कबे ते। अगल बगल देख, नी भजे तेल का भजना। सैलून जाबे बहिनी, गड़बड़ हो जाही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त सुंदर भगवान बना दे, तन ल बना दे, अउ तन ल बना हे तक सुंदर, त ओकर धन्यवाद करबो त तो बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद। हाथ ऊपर सब ल, स्वर्ग जाना हे दाई ददा हो, हे ना? हाथ ऊपर सब ल ताली बजा के भजन करना हे, मन आनंद हो जाए। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। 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 श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। भजा मना श्री राधे। भजा मना श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गुलशन श्रीवास की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। आराध्या शौर्य अउ श्रीवास्तव, हाँ, बरपाली की ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, डमरूधर राठिया के ओर से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सनत कुमार पटेल पंडरीपानी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आगे थोड़ा जगह बना के बइठो दाई, ओती जगह नहीं पूरत हे, इधर खसक जाव का कर। निवेदन हे, हे नी? समिति वाला मन के आदेश हे, थोड़ा थोड़ा एक कनी। हाँ, काबर ओती जगह कम परत हे। हाँ, एक कनी निवेदन हे, इधर डट जा। सावित्री देवी ठाकुर के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, सामने आ जाव, डट जाव थोड़ा से। अभी इधर तहू मन निवेदन हे, दाई मन। हाँ, एक कनी अउ ओती जगह नहीं पूरत, खड़े हे, हे नी, बइठे बर। पिताजी मन घलोक निवेदन हे, हाँ। हाँ, सामने आ जाव, का कनी खसक जाव। छोट, हाँ, जगह कम परत हे, दाई ददा हो। पिताजी मन से घलोक निवेदन हे, हाँ, एक कनी डटो ददा हो। हेलो। थोड़ा देख ले। हेलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। चलो भजन करो हो, बइठ जाव, शांति बना के बइठो दाई। एक कनी सामने आ जाव ना, छोट जगह कम पड़त हे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। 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 श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। नटवर नगर श्याम बिहारी। नटवर नगर श्याम बिहारी। नंद नंदन विषुभानु दुलारी। नंद नंदन विषुभानु दुलारी। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। भजा मना श्री राधे। भजा मना श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया कहे लगे, अगले जनम में त्रेता में मैं बानर के रूप धारण करहूँ, मोला श्राप मिले हे कि अच्छा बनी। हाँ, हमर रहत ले अउ दूसरा नारी ना नहीं यार, बेंदरा बनबे तभे बनही कर। त कतक जुवार ले पति से विमुख रही, फेर आगे पार्वती अउ शिव जी बइठे, तेला कहे लगे, सहिच में बेंदरा बनबे? हाँ, तो कथों, घेरी बेरी बेंदरा बेंदरा कथस, हमर जीव कइसे लागत तेला हम जानबो कि। अउ मिल गे त मिल गे, जब बनबो तब बनबो। अउ घेरी बेरी ते बेंदरा कथस, अइसे किहिस तब कहे लगे महाराज, हे नी, जब ते बानर बनबे तब मैं बानरी, बेंदरी वेंदरी कोई रोल नहीं हो। हम बाल ब्रह्मचारी रबो, हम एके जान, त तोर बिना मैं कइसे रहूं महाराज, हे नी? तब जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। भंवर में डूबी नैया को, भंवर में डूबी नैया को, देते राम किनारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम अविनाशी, राम नाम सुख राशि। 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 राम नाम के रट से मिटती सभी उदासी। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है सुंदर। पार्वती मैया कहे लगे, महाराज, जब तोर कई जनम के रिश्ता हे तोर साथ में, जनम जनम ते रगर हमारी, अब बरौं शंभु, नहीं तो रहवं कुंवारी। अब आज ते मैं अकेली छोड़ के जहूं कथस, तब मैं कइसे बनहूं, कइसे मैं कइसे जीहूं? तब भाई मोला उसने वरदान मिले हे कि अगले जनम में ते बानर बनबे अउ बाल ब्रह्मचारी रबे कहिके। त कोन दिस कथे? विष्णु जी। हमू मांगबो विष्णु जी ल वरदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान, हाँ, नारायण के आराधना करे लगे पार्वती मैया, हे नी? भगवान नारायण प्रकट होगे, हे नी? कहे लगे प्रभु, हे नी? शंकर जी ल देहा, हाँ, बाल ब्रह्मचारी रबे कहिके बानर के योनि दे दे, तब मैं पति बिना मैं कइसे रहूं, हे नी? तब तलाक ल तिही करवात हस। कइसे? अइसे कहि दिस गा। ओकर ले त अच्छा वो सउत बन के आय रहते, ते बने रहतिस। कम से कम, हाँ, संघरत रहते। कइसे? अउ तोर ऊपर मोहा के विषमोहनी बन के, त अइसे सराप दे दे, त मोर तलाक करवा देते। कइसे? वो तो बाल ब्रह्मचारी बनही, त मैं कइसे करहूं, तेला बता। भगवान नारायण कथे, अरे, तो गड़बड़ होथे। अब मोर एक ठन प्रतिज्ञा करे हंव महाराज, मैं सोन के महल बनवा रहे हंव, तेला रावण लेग गे, अउ रावण लेग गे, वो घर ला मैं बनवा रहे हंव। अब मैं प्रतिज्ञा करे हंव कि वो सोन के महल ला मैं लेसहूं कहिके। त ये दोनों इच्छा ल मोर पूर्ण कर दे। अइसे किहिस नारायण कथे, ले भाई, आशीर्वाद हे, हे नी? त्रेता में, हाँ, सूर्य के बेटी बनबे, तोर नाम सुवर्चला रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर नाम सुवर्चला रही, सूर्य के बेटी बनबे। त शंकर जी सन कइसे मिलहूं कथे, ले ठीक हे न भाई, मैं बताहूं, हे नी? हाँ, वरदान हे मोर, सूर्य के बेटी बनबे त्रेता में, तोर नाम सुवर्चला रही। शंकर जी, हे नी, बानर के योनि धारण करही। हाँ, अउ सिद्धि ल पूरा करे बर अष्ट सिद्धि नौ निधि के दाता कथे ना। हाँ, तब उही समय में तोर मुलाकात होही, त लंका ल लेसहूं ते कइसे पूरा होही? कथे ले, हनुमान जी के ओकर पूछी म तोर निवास रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी के ओकर पूछी म तोर निवास रही, उमे रबे। हाँ, मोर वरदान हे, जा। अइसे किहिस नहीं। तब तो पार्वती खुश हो गे, हाँ, तीच थोरे जाबे, हमू जाबो किहिस। अब अंतर ध्यान हो गे। शिव जी ल कथे, महाराज, हे नी, तोर बिना, हाँ, मैं अधूरा हूँ, मोर बिना ते अधूरा हे। नारी बिना पुरुष अधूरा अउ पुरुष बिना नारी अधूरा। कइसे? अब हम सोन के लंका ल लेसबो, हमू जाबो, त कहाँ रबे? कथे, तोर पूछी में, मैं बाल ब्रह्मचारी रहूँ, कहाँ पूछी उछी में रबे? हे नी? अब तो भगवान नारायण वरदान दे हे, तोर पूछीच में बइठबो हम। कइसे? अइसे किहिस, अब समय हे तब देखे जाही। हे नी? ले समय हे तब बताही हो। अइसे किहिस, भगवान के कृपा हो गे, अउ जइसे बिस्मोहनी गिरे रहिसे ना, बिस्मोहनी ऊपर मुग्ध हो रहिसे, त शंकर जी के शरीर के शक्ति जमीन में गिर गे रहिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो दौड़े रहा, अउ दौड़े हे, त जहाँ जहाँ गिरे हे, वो कीमती जेवरात, हीरा, मोती, मूंगा, एक आय, वो शंकर जी के शक्ति, एक जगह शक्ति गिरिस तेला नारद जी ह बांस के ठोंड़हा म राखे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव शक्ति वह एक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त त्रेता म पैदा काकर, हाँ, गर्भ से होही? हनुमान जी तो बनबे करही शंकर जी हा, लेकिन पैदा काकर गर्भ से होही? तब एक दिन के बात हे, हाँ, चंद्रवली नाम के अप्सरा रहिस, कहाँ? देवलोक में। अब इंद्र के दरबार लगे हे, सब देवता बइठे हे अउ नृत्य चलत हे अप्सरा मन के। काम देवता जोकर, रति नचरिया, काम देवता हे नी जोकर बने हे, रति नचरिया, चित्ररथ पेटी मास्टर, ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। ये हा हा, वो हू हू हे ढोलक तबला वाला। अब पूरा नाचा पार्टी बन गे, अब अप्सरा मन नृत्य चलत हे गा। कहाँ? कहाँ चलत रहा? देवलोक में अप्सरा मन के नृत्य होत हे। तब नजर लागे राजा तोरे बंगले में, नजर लागे राजा तोरे बंगले में, नजर लागे राजा तोरे बंगले में, नजर लागे राजा तोरे बंगले में। जो मैं होती राजा बन की कोयलिया, जो मैं होती राजा बन की कोयलिया, कुहक रहती राजा तोरे बंगले में, कुहक रहती राजा तोरे अंगने में। नजर लागे राजा तोरे बंगले में, नजर लागे राजा तोरे बंगले में। ये चलत हे, अब एक झन डांसर नाचिस ना, दूसरा डांसर आ गे, तिहिच मोंजरा पाबे दुखही, हमन नी नाचबो कहि, वो गप गप ले तोपदार हे अइसे। वो शुरू करिस गा, घूंघट के पट खोल रे तो पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तो पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर तो पट फेर उघारत। ओला मोंजरा दे लग गे, त चंद्रवली नाम के अप्सरा अतका चंचल रहय, हल्का उम्र के, अउ अइसे नृत्य चलत रहय गा, सब देवता मुग्ध हे, चंद्रवली नाम के अप्सरा देख के मुग्ध हो गे रहय। ओतकी जुवार देवलोक में दुर्वासा पहुंचे लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे दुर्वासा ऋषि, दुर्वासा ऋषि, आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। देवलोक में, देवलोक में, जावा ना लागे रामा, जावा ना लागे रामा। देवलोक में, देवलोक में, जावा ना लागे रामा, जावा ना लागे रामा। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू। ताली ला बजाव ना, कइसे सब ला ताली बजाना हे दाई ददा। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हम हिंदू है, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू है, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, है नी, भगवान के अनुसरण सब जीव ल करना पड़ही ददा, चाहे दानव हो, मानव हो, चाहे देवता हो, चाहे कोई भी जीव हो, बिना भगवान के नाम ले बिना नहीं जिए सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात है नी, चाहे कोई भी पंथ के हो, हाँ, पंथ अलग हे, लेकिन रस्ता त एके हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं का, हमन तो ओमे मिल गे हन, तहन हमन ओकर भजन नहीं करन, अइसन नहीं। हाँ, भगवान एक हे ददा, मजहब अलग-अलग बना दे हे भगवान ह, लेकिन रद्दा त उहीच हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमें तो चर्च म घलो कीर्तन कथन हमन। कांकेर जिला म सबले बड़े गांव कोदा गांव, है नी? अउ कोदा गांव म 15 दिन कीर्तन चलिस होही, ये पारा ल ओ पारा। आप मन अभी बइठे मुड़ीच मुड़ी दिखत तइसने दिखथे ओ दहा। कांकेर जिला, है नी? 15 दिन कीर्तन होइस होही, अउ उहाँ चर्च हे ईसाई मन के, अउ चर्च में वहू मन कथा सुने लई। हाँ, आइन तब चर्च बर निमंत्रण दिन मोला, आपके, है नी, कथा हमर चर्च में होही भई, कथे ले ठीक हे। पहिली दिन गेन, अउ पहिली दिन शुरू करेन रामायण कथा, तहन आगे मैडम ह, नी हमर वाला ल बोलतेव कथे, आज हमर ला सुन, काली तुंहर ला बोलबो। अउ बाइबिल ल दे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे, अरे अतका दिन, 15 दिन कीर्तन होही त सुने हस नहीं रामायण ला? हाँ? ए रामायण ह काकरो एक पंथ बर नहीं होय, वो हिंदू बर हरे, मुसलमान बर हरे, ईसाई बर हरे, है नी? जतका जीव हे सब बर हे ददा। हर जीव बर भगवान ह वो ग्रंथ ला उत्पत्ति करे हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब पर मोर बराबर दया, त बरोबर सब बर बरोबर दया करथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी मतभेद करथे त इही बात ह ठीक नहीं लगे ना भई, ते मतभेद मत कर। कइसे? अउ उहाँ बिहान दिन वो बाइबिल ल पढ़ के मैं ओकर ईसा मसीह कथा बोले हूँ चर्च में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कभी मैं कुरुद दतार जाथों ना, अभी बानगर में होवइया हे। हाँ, उहाँ केवल कबीर पंथी मन हे। हाँ, कबीर ल मानने वाला मन। कइसे? अउ उहाँ कथा अभी होही बानगर में, कुरुद बानगर। अउ ओकर दतार हे, मीरा दतार। कइसे? अउ वो मीरा दतार में मुसलमान मन ले जादा त हमर हिंदू मन जाथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं कभी भी कीर्तन में ओती जाहूँ ना, त सुबह ले आत रहूँ, नी नहाए रहूँ, तब ले चल देथों मैं। भगवान के दरबार में वो साफ पाक, भई हमर आत्मा साफ हे, है नी? वहाँ चोट्टई लबरई करके थोरे आत हन, कथा बोल के आत हन, है नी? ठंडा के दिन टोपी लगे रहय, स्वेटर पहिरे हंव, मैं जाके आगू म बइठ गेंव, आगू म बइठे हंव त आइस हाजी ह, हमन में पंडित कथन अउ मुसलमान मन हाजी कथे, अल्लाहू अकबर अल्लाह कथे तेला। आइस वो आय अउ सदल पानी दे, वो सदल पानी काय कथस ते कहीं अंते चीज हे। ओमन सदल पानी कथे, हमन चरणामृत कथन। भगवान शिवलिंग में जल रुकोथन, दूध रुकोथन, तेला झोंकथन नी जलहली ले, अउ जलहली झोंक के पीथन नी। हाँ, त वो चादर ओढ़ाथन ते काय? हमन खुल्ला जल चढ़ाथन, ओमन भीतरी में शंकर जी राखे रथे, उही चद्दर हे। बाबा कथे नी, तब शंकर जी ल अउ कते बड़े बाबा हे, तेला बता मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बड़े बाबा हे, है नी? हमन हा खुल्ला जल रुकोथन शिव जी में, अउ ओमन पर्दा करथे, चादर लगाथे, ओ तरी में जो बने रथे ना, ओमे शिवलिंग रथे, अउ दूसरा चीज नहीं रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन मैं पूछे हंव हाजी ला, हाँ, ये बिस्मिल्लाह कथो ते का आय गा? कइसे? भई हमर संबंध हे अच्छा उंकर संग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बिस्मिल्लाह कथे, एती ते सुन ना, यो। चुपे नहीं बइठा। कइसे? मैं हाँ पूछे हंव हाजी मन ल उंकर, ये बिस्मिल्लाह कथो ते का वा? तुमन बजरंग बली कथो ते तोय महाराज। तुमन लाल झंडा चढ़ाथो, हमन हरा झंडा चढ़ाथन। हमन बजरंग बली कथन, ओमन बिस्मिल्लाह कथे। बंजारी बाबा कथो ते का आय कथे, तुमन काल भैरव कथो तेला हमन, है नी, बंजारी बाबा कथन। ये जंजीर कथो ते का आय कथे, तुमन कोठा म गोर्रैया मानथो ती तो अउ का आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन गोर्रैया कथन, ओमन जीन कथे, जंजीर कथे। ये दादी अम्मा कथो ते का आय कथे, तुमन बूढ़ी माता मानथो रायगढ़ में, तीह दादी अम्मा आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वो हिंदू बर बदले न मुसलमान, पर नियम हे माने के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के चरण कमल में जोगी पाली सरपंच, हाँ, सुगुम सिंह, सुगुम हे का? हाँ, सुगुम सिंह की ओर से, हाँ, 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे 500 रुपया। सुगुम सिंह सरपंच जी, भगवान जीवन सलामत रखे, साक्षी रहे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मदीने में हमको बुला ले मोहम्मद, हमें चांद सा मुख दिखा दो मोहम्मद। मदीने में हमको, हमें चांद सबक सिखा दे मोहम्मद। मदीने में हमको बुला ले मोहम्मद, हमें चांद सा मुख दिखा दो मोहम्मद। मदीने में हमको बुला ले मोहम्मद, हमें चांद सा दिखा दो मोहम्मद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। हमन सूर्य ल मानथन, ओमन चंद्र ल मानथे। भाई, भगवान प्रकृति बनाए हे, तेला बहुत मन मानही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, भगवान दुर्वासा पहुंचे लगे, कहाँ जात हे? देवलोक। सब देवता मन नृत्य करत हे, त दुर्वासा नानमुन ऋषि नहीं होय ददा। हाँ, क्रोध हो गे, त देवता ल नहीं छोड़े, वो श्राप देवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी दुर्वासा ऋषि, दुर्वासा ऋषि, जावा ना लागे भैया, जावा ना लागे भैया। देवालोक को, देवालोक को, जावा ना लागे रामा, जावा ना लागे रामा। देवालोक को, देवालोक को, जावा ना लागे रामा, जावा ना लागे रामा। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा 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 के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्वासा पहुंच गे, अब सब नाचत रहते, सब सन्न हो गे गा। हाँ, अउ चंद्रवली अप्सरा, वो तो नचई म बिधुन हे, वो महात्मा ल नी देखिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता खड़े हो गे, आइए, आइए महाराज कहिके। अब ये छन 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 नाचतेच हे, बाजा बंद हो गे, गवैया बंद हो गे, तब ले नचकारिन ह नाचतेच हे। ओला सुध नी रहा, छन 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 नाचत नाचत उही बावा डहर चल दिस गा। दुर्वासा क्रोध हो गे रे, हे नी, नाच में अतका चूर हो गई, बानर जैसे। हाँ, चंचल है, जा मेरा श्राप है, अगले जन्म में बानरी हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नाचत रहते सुकुरदुम हो गे गा। अई हम नाचत रहेन दई का जानन, बावा आगे, सब देवता खड़े हो गे, बाजा बंद हो गे, गवैया बंद हो गे, त ओला नचई के सुध नी रहतिस गा, नचई में वो बावा ऊपर जाके झपा गे। हाँ, घुसिया गे दुर्वासा, हे नी, बानर जैसे चंचल है, जा बानरी हो जा, अगले जन्म में कहिके श्राप दे दिस गा, कोई कुछ नी बोले। वो दुर्वासा हे, इंद्र गलती करिस त इंद्र श्राप दे दिस, त भगवान ला कोर्रा मार दिस, कन्हैया ला, नानमुन बात हे। द्वापर में भगवान कन्हैया घर पहुंच गे दुर्वासा ह, हे नी? अरे भगवान, भगवान कथे, अब मैं सोचहूं तइसे सेवा करही त तो ठीक हे, अब एको कनी गलती करही त श्राप दूहूं कहिके द्वारकापुरी पहुंचे रहय दुर्वासा। भागवत कथा के बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दुर्वासा आइस तब तो रुक्मणी अउ कृष्ण हाथ जोड़ लीन, आव, आव महाराज, चरण धोइन, चरणामृत लीन, बइठारिन, अउ रुक्मणी ल बोले लगे, दे, ए सोचही अउ उसने बना देबे ते। ए श्राप दे बर आहे ददा, हे नी? आज बरा खाहूं कहिके कहाय, ओती बरा चुर जाय गा। लान दे रुक्मणी, लीजिए महाराज, आज नाश्ता में बरा बनाय। ये दुर्वासा कहाय, मैं सोचथंव तेला कइसे जान डारिस? हो सकथे दार काली ल बोर डारे रिहिन होही कहा, हे नी? अब दुहान दिन फेर सोचिस गा, आज खीर खाना हे, आज खीर खाहूं कहिसे, खीर बन गे। वो सोचे भर, मन के बात ल भगवान जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो महात्मा सोचे आज खीर बनाना हे, अउ खीर ले आव कहूं, अउ खीर ल नी लानही तहन श्राप दूहूं। खीर खाहूं कहिके सोचिस हे, एकर नहात खोरत ले खीर बन जा। दिस गा एक परात खीर, लीजिए महाराज, आज नाश्ता में खीर खाइए कहिस। दुर्वासा कथे, एला कइसे जान डारिस हे? मैं खीर खाहूं केहेंव, अउ खात रहय गा। अउ दुए घांव खाय रिहिस हे, अउ कन्हैया कहि पारिस, हे नी, हमरो मन बर प्रसाद ल छोड़ दूहूं महाराज कहिस, दू कांवरा खाय रिहिस, घुसिया गे गा। हाँ, खीर ल धरिस अउ जूठा खीर ल भगवान के मुड़ी म उलद दिस। ले, तोला हदरही झपाय हे ते। दू घांव खाय हंव, बचा देबे कथस ते, तिही खा डार कहि। भगवान के सिर ऊपर उलद दिस, सब देखत रहय ओला, कोई कुछ नी बोलिस। भगवान कथे, बड़ा दया करे महाराज, हे नी, ते तो सबो ल मोरे ऊपर डारथे, हे नी, मैं एको कनी बचही कहत रहेंव, ते सब ल उलद दे। है नी? भगवान वो खीर ला अपन शरीर भर चुपर डारिस गा, अउ शरीर भर चुपरिस ना, खुश होगे दुर्वासा, कथे, "वाह, है नी? कन्हैया, मैं तोला श्राप दूहूं कहिके आय रहेंव, लेकिन ते तो बड़ा, है नी, निष्ठा से मोर सेवा करे, जूठा खीर ल घलोक तोर ऊपर रुको देंव, तोला अपन अंग भर चुपर ले, जा मोर आशीर्वाद हे, जतका धूर ले वो मोर जूठा खीर हा, हाँ, तोर अंग में लगे हे ना, वो शरीर वज्र के होही," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्वासा आशीर्वाद दे दिस, त भगवान के पांवे छ रिहिस हे कच्चा, इधर तो सब वज्र के, अउ पांव भीतरी तरी म थोरे चुपरही भई, प्रसाद हे तेला। है नी, त ये पांव तली ही कच्चा रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा शरीर वज्र के। साधु के प्रसादी ल चुपर दिस ओ अपन शरीर भर। नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज द्वारकापुरी ल मोला घूमना हे, अउ द्वारकापुरी ल घूमना हे तब रथ मंगाव महाराज, कथे, रथ जरूर रही, लेकिन ओमे घोड़ा नी रहय। तब बिना घोड़ा कइसे रथ दौड़ही, कथे, ते झिकबे। दुर्वासा कहा, ते झिकबे, दोनों पति पत्नी फंदहू अउ द्वारका ल मोला दर्शन करवाव। का करे, एक डहर रुक्मणी, एक डहर कन्हैया, दोनों झन, हव, फंदई अउ खींचे लग गे गा ओला, हव, जे जुड़ा पिछुआए नी ते जुड़ा ल कोर्रा मारे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान अइसे सेवा करे हे संत के। त गा, है नी? संत दरस जिमि पातक टरई। संत दरस जिमि पातक टरई। सरधा तप निसि ससिया बहरई। सरधा तप निसि ससिया बहरई। संत दरस जिमि पातक टरई। संत दरस जिमि पातक टरई। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोर्रा मार दिस भगवान ला दुर्वासा, है नी? तब ले ओला भ्रमण करवई अउ दुर्वासा ला देख के, हाँ, खुश होगे गा भगवान। हाँ, मालिक, आपके टूटी फूटी सेवा करेंव, है नी, कोई गलती होही क्षमा करबे किहिस नी। दुर्वासा श्राप दे बर आय रिहिस तेहा वापस चल दिस, मालिक, एकरे सेती तोला भगवान कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, संत दरस जिमि पातक टरई, आपके दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप ह धुल गे महाराज। अइसे कहिके प्रणाम करिस, तब वो सोन के द्वारकापुरी में निवास करे हे भगवान। फोकट में ओला द्वारकाधीश नी कहे, राजा बन गे त सबके बरोबर, हाँ, सेवा करबे तब ते राजा बनबे भाई। हाँ, फोकट में पद नी मिल जाय जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्रबली अप्सरा ला दुर्वासा श्राप दे दिस, जा अगले जनम में बानरी के योनि धारण करबे, जा बानर बनबे। तब तो चंद्रबली अप्सरा चरण ला पकड़ लिस। मैं अप्सरा बने रहेंव महाराज, नाच में संगीत में अतका विधुन रहेंव, ते आप आए तेकर आगमन ल मैं नी जान पाएंव। अउ हाँ, मैं आपके ऊपर गिर गेंव, मोला श्राप दे दे, बानरी योनि, अतक सुंदर मैं कन्या बने हंव, अप्सरा बने हंव, देवलोक ले मोला पशु योनि दे दे। अइसे कहिके चरण ल धर के रोइस नी, त साधु मन, है नी, संत हृदय नवनीत समाना, मक्खन के बरोबर होथे सर, है नी, ओकर, हाँ, हृदय। कहे लगे, दुर्वासा कहे लगे, भले श्राप दे दे, दे देंव बेटी, जा मोर आशीर्वाद घलोक हे। कइसे? बानर योनि जरूर, हाँ, बानर घर जनम लेबे, लेकिन तोर, है नी, स्वरूप ल ते बदले के क्षमता रही तोर में, मन इच्छा बर हे तोला, तोर शरीर ल जइसने बना सकथस ते, मन इच्छा बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनुष्य योनि बन सकथस, अउ दूसरा जीव के रूप धारण कर सकथस, ए मोर वरदान हे, जा, मेरा आशीर्वाद। अइसे किहिस हे, त चंद्रबली अप्सरा कथे, जनम काकर घर लुहूं? कथे, बीरज नाम के बानर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बानर में श्रेष्ठ हे बीरज नाम के बानर, ओकरे घर में ते हा बेटी बन के जनम लेबे बानरी। कथे, ले ठीक हे महाराज, है नी, भगवान के कृपा होगे। समय बीतिस ना, तब बीरज नाम के बानर के धर्म पत्नी गर्भवती होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती होगे, समय बढ़े लग गे, 1 महीना, 2, 3, 4, समय बीतथे, 5 महीना, 6, 7, 8 महीना, 9 महीना अउ 10 महीना पूरा पूरा होइस ना, तब सुंदर, हाँ, उहाँ कन्या प्रगट होगे दादा, बीरा बानर के घर में। एक प्रगट रात दुलारी, एक प्रगट रात दुलारी, एक प्रगट रात दुलारी, एक प्रगट रात दुलारी। दुनिया के हितकारी, दुनिया के हितकारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक जनम रात दुलारी, एक जनम रात दुलारी, एक जनम रात दुलारी, एक जनम रात दुलारी। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। अउ कोचक तो तरी डहर देखा तेला। ताली ल त बजावो, उही भजन चलत हे। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? ये कह रहा कि तरी डहर जात हे। स्वर्ग जाना हे का? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना, ध्यान अंते मत रहे दाई हो। तब, हाँ, तुँहर गाँव के राउत गरवा चराथे, मैं आदमी चराथों, मैं बता देत हों। मोर रोज के काम हे, कोन का करत ध्यान रथे, कथा बोलत हे, कई झन कबे ते। वो भगवान कोचक देथे, देख तो रे, वो अंते ल देखत हे कहे। कइसे? सब ला ताली बजाना हे दाई ददा हो। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? ईच में नी बने, कई झन के चलथे, ये नी चल, अइसे करबे थोरे बनही। यहू ल उलाव, यहू ल बजाव, तब कथा म आनंद हे। हाथ ऊपर ताली बजा के भजन करना हे। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं त फुकट गंवा डारे, फुकटू जनम गंवा डारे ना। तेहा फुकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बानरी के रूप में जनम ले हे, बानर घर जरूर जनम लिस ओ चंद्रबली अप्सरा, लेकिन ओला आशीर्वाद हे, हे नी, मन इच्छा रूप धारण कर सकथे। बानर के घर में जनम ले त बानरी तो होही का? कइसे? अब बानरी जनम लिस, लेकिन वो जइसे जनम लिस हे, हाँ, आशीर्वाद रहे ददा, वो कन्या बन गे मनुष्य योनि के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनुष्य योनि कन्या बन गे, अब मनुष्य योनि कन्या बनिस नहीं, तब बीरज नाम के बानर देखिस, कहे लगे, हे भगवान, मैं बानर हूँ, अब बानर घर में बानर हो या बानरी हो, हमर कुल में लइका पैदा आतिस, सब ठीक हे, दुनिया मोला का समझही, ये तो कन्या मनुष्य योनि कन्या पैदा हो, तब कइसे करांव? ये हमर जंगल में कइसे रही? अब एला कोन हा, हे नी, पालन पोषण करही? ये तो मनुष्य योनि के, वो तो इच्छा बर प्राप्त हे ओला। चंद्रवली अप्सरा हे, बानरी घर जनम लेबे जरूर किहिस हे, जनम भर बानरी रूप में होइस हे, अउ जइसे पैदा होइस न धरती में, तब फेर मनुष्य योनि के रूप धारण कर लिस ओ। बीरज नाम के बानर कथे, कन्या लेगों त लेगों कहाँ? त जंगल में एक साधु निवास करत रहे, कोन? गौतम ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौतम अउ अहिल्या का आश्रम हे वो। अउ गौतम अउ अहिल्या का आश्रम, अउ गौतम ऋषि अतका पन श्रेष्ठ ऋषि हे, हे नी, गौतमी गंगा ल, हाँ, बला हे, गायत्री मंत्र के उद्गार करता उही हरे। अइसे, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ये गायत्री मंत्र के उद्गारक कोन हरे? गौतम ऋषि महाराज, हे नी? अब हमन काबा काबा मंत्र जानत हन, कइसे? अब गायत्री मंत्र के पहिली अक्षर ल कोन पाइस? कुकुर ह। हाँ, वो सुते रही, कहीं खर के करी नी, भू कहिके शुरू हो जाथे वो। कइसे? अउ कहीं आत रहिथे लहुट जही, "बबा गायत्री मंत्र पढ़त हे," कही। वो शुरू अक्षर ल पाए, तेमे ओतका पावर हे, हमन काबा काबा पढ़त हन, ते ठिकाना नइ परत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमें विश्वास होना चाहिए ना। कइसे? भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। जब तक कोई चीज में विश्वास नहीं है, तो मंत्र काम करे, है ना, न कोई सिद्धि काम करे। तो विश्वास होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कोई काम करत हस तेमे जतका तंत्र मंत्र हे, मंत्र हे, सब काकर हे? शंकर जी के तो जी। हाँ, अउ शिव जी के नाव ले बिना कोई मंत्र सफल नइ होय। कइसे? एक झन उसने बइगा रहा हे वो, एक ठन गांव में। अब बइगा भोजन पाथे, भोजन पाइस हाथ धोइस तब बइगिन बहारत रहय। ओतकी जुवार परोसी आगे एक झन, "ये बइगा बबा, ये बइगा बबा।" कथे, "काय बहिनी?" "चल न गाँव म लइका कइसे करत हे, दिन भर बने रहिस हे।" अब बइगा दौड़त गिस, अब परोसिन कहिके बइगिन घलोक दौड़िस गा, त बाहरी ल धरे रहय वो झाड़ू ला, अउ खनखोरी म चपक दिस अइसे, अपन के बाहरी ल थोरे छोड़ दिही वो, दूसरा घर से धरे हे बिचारी। अब बइगा गिस हाथ नारी छीस, हाथ नारी छीस, अउ बइगा कहे लगे, "कहीं नहीं होय बहिनी, लान भभूति फूंक देथों," किहिस। हे नी बइगा, अउ फूंके के शुरू करिस गा बइगा, "धरती बांधों, आकाश बांधों, बांधों चंदा सुरुज ला, हवा बांधों, आगी बांधों, बांधों पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये खटिया बंधा जाय," कहि फू, कहि फूंकिस गा। बइगिन कथे, "काय काय ल बांधों कथो दई?" कहिके वो बइगा पाछू म चल दिस। बइगा फेर शुरू करिस, "धरती बांधों, आकाश बांधों, बांधों चंदा सुरुज ला, हवा बांधों, आगी बांधों, बांधों पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये खटिया बंधा जाय, कइसे फूंकहूं?" कहत रहय, उठाइस बाहरी बइगिन अउ तीन चार बाहरी मुठिया देतिस ओला गा, बइगा ला। "तोर मुंह म कीरा परे, ओइरछा के बाता टूटे हे, तेला के दिन होगे, बांध दे कहत हों। अउ तोर ददा नी अमरे तो आज धरती अम्बा ला बांधबे, चंदा सुरुज ला?" अइसे किहिस गा। बइगा मन उ दिन ले फुसुर फुसुर पढ़थे। हाँ, अउ मार पर जही ददा कहे। मंतर उहिचे गा, लेकिन अब ते बगल में रबे ते नी जानस। कतका फुसुर फुसुर पढ़ही ते। हरा रा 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 कही ते सुनबे, ए पार का का कही ते ठिकाना नी पारी। कइसे? त मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे, हे नी, उही दिन ले फुसुर फुसुर पढ़थे। पहिली चिल्ला के पढ़े मंतर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में सविता द्वारिका गबेल, सरपंच ग्राम पंचायत आडिल से। हाँ, आडिल वाला मन घलो का हे, 5 दिन कथा होइस हे अभी, तुंहर गांव के मन सब उहेंचे गे रिहिन, हे नी? सबने आयोजनकर्ता मन सब वहां मुलाकात करिन। 5 दिन के कथा होइस हमर आडिल गांव में, अउ 5 दिन के अगले साल बर अउ नरिहर मिल गे। अगले साल 5 दिन के अउ कबो, अउ शुरू साल 3 दिन के केहे। शुरू साल में 3 दिन कथा, उहां ल 5 दिन, उहां ल 9 दिन, उहां ल 15 दिन, इसने शुरू होथे। अउ शुरू टकराहा करबे त तो एके घांव सब ला कुढ़ो देबे तो मेमोरी फुल हो जाही गा। काला समझही, कइसे? धीरे धीरे बैलेंस ला डाले लागथे। एकउहा बैलेंस ला डारबे तो बैटरी फूट जाही। अउ ओतका उपयोगे नहीं हे त कतका डालबे? अभी 3 दिन के कथा ल डालत हन ते साल भर पुरही। हे नी, ओकर बाद फेर आबो त 5 दिन के डालबो, फेर साल भर। अब धीरे धीरे बढ़थे वो। हाँ, आडिल गांव से सविता द्वारका गबेल, सरपंच ग्राम पंचायत आडिल एवं अखंड नवधा रामायण समिति अउ नवधा चौक आडिल के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। अब मिलहू तब जहू तुमन, आए हो अच्छा करे। हाँ, मिलना हे। हाँ, कथा के बाद में हमर से मिल के जहू। दूजराम पटेल, टेलर, रामपुर के ओर से 151 रुपया। टेलर, ये टेलर हे, धुन ये टेलर हे। हाँ, वही टेलर के ओर से। हाँ, एक एक बीता ल काटे हे त कइसे नहीं? अउ खोल दिही कहिके दिस हे बिचारा। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूजराम पटेल टेलर रामपुर के ओर से 151 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। तब जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौतम अउ अहिल्या राज करत हे कहाँ? वो आश्रम में निवास करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जंगल में आश्रम बने हे गौतम ऋषि अउ अहिल्या। अहिल्या कोन हे? ब्रह्मा के बेटी, अउ अति सुंदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अहिल्या के घर में बीरज नाम के बानर, वो कन्या ल धरिस अउ चले लग गे गौतम करा। हे नी, साधु देखिस, "आव, आव महाराज।" बीरज नाम के बानर राज हे, वो पहुंचिस, कहे लग गे, "महाराज, मोर धर्म पत्नी से पुत्री पैदा हो हे, बानर योनि जन्म लेतिस तब मैं स्वीकार करतेंव, एला मोर प्रजाति स्वीकार नहीं करे, तब ये कन्या ला आप कर मैं सौंपत हों महाराज।" हे नी, असल में वो बानरी हे, लेकिन रूप बदले के ओला, हाँ, वरदान हे ना, दुर्वासा दे। हाँ, ये कन्या ला आप रखो, अइसे किहिस तब तो अहिल्या वो कन्या ल गोद ले लिस गा, अति सुंदरी कन्या। खुश होके गौतम कथे, "महाराज, ये पुत्री आपके, आप जन्मदाता पिता हो, हमला धर्म पिता बनात हो, तो आपके अधिकार हे, कभी भी आके एला देख सकत हो। पिता आपे कहो लहू, हम धर्म पिता बनत हन।" अहिल्या वो कन्या ल राख लिस, त एकर नाम का नाम रखबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम जी अंजनी होही। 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 अंजनी होही। एकर नाम जी अंजनी होही। एकर नाम जी अंजनी होही। एकर नाम अंजनी होही, अंजनी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गौतम अउ अहिल्या, वो कन्या के नाम अंजनी राख दिन। अउ सुंदर ऊंचे गौ माता गोरस पिया के लइका ल बढ़ात हे। कन्या आठे पाठे बाढ़े लग गे, 7 बरस के कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजनी माता 7 बरस के होगे, अउ अहिल्या अति सुंदरी, एक झन पुत्र रहय, ओकर नाम सतानंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौतम के ओकर बेटा के नाम सतानंद, अउ बिरज नाम के बानरी से, है नी, हाँ, जनम ले हे वो बेटी के नाम अंजनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दो, है नी, पुत्र अउ पुत्री, हाँ, ओकर, हाँ, आश्रम में निवास करे हे। अति सुंदरी कोन? अहिल्या। त अहिल्या ऊपर नियत काकर गड़े हे? इंद्र के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अतका सुंदर बनाय रहय ओला ब्रह्मा। त एक घांव शादी नहीं हो रहिस अहिल्या के, त ब्रह्मा कर प्रस्ताव रखिस इंद्र। कहे लगे, महाराज, ये कन्या ल मोला देते त इंद्रानी बना देतेंव एला। ब्रह्मा कथे, भाई तोर पत्नी हे शची, दक्ष प्रजापति के बेटी हे, तेह रानी बने हे, अब मोर बेटी ल सउत खटाए बर भेजहूं कइसे? अइसे कहिके नी दिस ओला, इनकार कर दिस इंद्र ला। अउ ओला गौतम ऋषि के आश्रम में लान के राख दिस। हाँ, साल भर तक वो कन्या ला गौतम के आश्रम में राखिस ओ ब्रह्मा। साल भर पहुंचिस नी, त कन्या के चरित्र में कोई प्रकार के परिवर्तन नहीं। हाँ, आचरण गुणवती बन गे रहय। कहे लगे, एकर ले अउ सुंदर दमांद मोला कहाँ मिलही, जे साल भर ले जवान कन्या ला अपन आश्रम में रखे हे सुरक्षित। गौतम ल कथे, गौतम, कथे, ब्रह्मा जी ल कहे लग गे, प्रणाम ब्रह्म पिता, है नी? कहे लग गे, आज ले कन्या ला तोला देत हों, आज ले मोर दमांद बन गे ते, अउ अहिल्या ल तोला सुप्रीत करत हों। ए, ओकरे सन में विवाह हो गे, एक झन पुत्र आगे सतानंद, अउ अंजनी नाम के बेटी ल अउ गोदना में ले लीस। हाँ, पुत्र आगे तब ले इंद्र के नियत खराब हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंच निवास अउ नीच करतूती। ये अहिल्या ल एन केन प्रकारन कइसनो करके ला मैं प्राप्त करके रहूं कहिके इंद्र हा चंद्रमा ल साथी बनाए लग गे। चंद्रमा ल कथे, चंद्रमा, कथे, काय महाराज? देवता के राजा इंद्र हा। चंदा ल कहे लग गे, काय ए? कथे, एक काम कर, मोर साथ दे। त का करों? कथे, गौतम के आश्रम में जाबो, अउ तेहा कुकरा बन जा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा राती ते कुकरा बन जाए, आधा राती ते कुकरा बन जाए, आधा राती ते कुकरा बन जाए, आधा राती ते कुकरा बन जाए। गौतम के आश्रम में बास देबे, गौतम के आश्रम में बास देबे, गौतम के आश्रम में बास देबे, गौतम के आश्रम में बास देबे। गौतम रूप बनाहूं, मैं बनाहूं। जय हो। आधा राती ते कुकरा बन जाए, आधा राती ते कुकरा बन जाए, आधा राती ते कुकरा बन जाए, आधा राती ते कुकरा बन जाए। चंद्रमा ल साथी बनाथे इंद्र हा, ऊंच निवास अउ नीच करतूती। वो देवता ए त नी बनाथे। देख, संगत करबे नी, तेमे आदमी धोखा खाथे। वो चंदा ए दुनिया ल प्रकाश देथे, ते गलत संगत में इंद्र का बना दिस, ओला कुकरा बना दिस। मुर्गा वो सुकुरदुम हो जाथे। छत्तीसगढ़ी में ओला कुकरा कथे, मुर्गी ल कुकरी कथे। त कुकरा बन जा आधा रात के, अउ कुकरा बन के बास देबे, है नी, अर्धरात्रि के बासबे, तहन वो पोहा गे कहिके नहाय ल जाही, अउ नहाय ल जाही तहन गौतम रूप बना के अहिल्या कर में प्रवेश करहूं। देख, कतका पन नीच कर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली घड़ी वड़ी नी रिहिसे, हैं, वो घड़ी तभी आहे, सेल ल निकाल दे, ओकर बबा नी घूमे वो कांटा। हव, अउ गाना बना हे, घड़ी के कांटा हा टिक टिक, सेल ल निकाल दे, दो कहा काला बाजी हो। कइसे? अब पहिली घड़ी का हे वो कुकरा, हैं? ओमे अतका ज्ञान हे कि वो कुकरा मुर्गा ल नहीं, हव, अंधियारी खोली में धांध दे जी, वो दिन माने रात के तेल वो जानबे, अंधियारी खोली में धांध दे तेल। लेकिन वो कुकरा अपन समय में बास दिही 4 बजे पहाट के, कत्ते कर हस राम कहिके। भगत कुकरा उसने कथे, कत्ते कर हस राम कहि, त वो कुकरी कथे, "नी जानस, कोट, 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 कोट" कहत रथे। है नी? हमन कोट कोट आथे कथन, वो कोट कोट आए नहीं दादा, वो भक्त प्रहलाद अउ हिरण्यकश्यप के कथा के वर्णन करथे। खंभा ल निकल गे नहीं भगवान हिरण्यकश्यप, हाँ, भगवान कते कर नहीं हे, हर जगह राम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खंभा में बांध दिस, गरम खंभा में, अउ हाँ, हिरण्यकश्यप भक्त प्रहलाद ल पूछिस, "ए भक्त प्रहलाद, हर जगह राम हे कथस, कते कर हे राम हे, तेला बता।" तब तो भक्त प्रहलाद कहे लगे, "पिताजी, राम कते कर नहीं हे, वो खंभा में बांधे रहय तेमे चांटी रेंगत रहय।" खंभा तिपे रही तेमे चांटी रेंगही त बांचही गा। वो चांटी ल देखिस, कथे, "चांटी ही नी मरत हे त मैं मरहूं कइसे?" ओहू भगवान के निवास हे। तलवार ल देखई तब कहे लग गे भक्त प्रहलाद, हिरण्यकश्यप ल कहत हे, कथे, "कर राम नहीं हे, तोर में राम, मोर में राम, ये तलवार धरे हे तेमे राम।" तेग में राम है, खंभ में राम है। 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 राम कते नहीं हे पिताजी, ये तलवार धरे तेमे राम हे, ये खंभा म घलोक राम हे कि मारिस खंभा ल गा गदा में, उंहचे ले नरसिंह निकलिस। उहिला हर दिन वो मुर्गा अउ मुर्गी मन हा वो कथा के बखान करथे। हमन सुत के नी उठे रहन। कुकरा ह कही, "कत्ते करा हस राम?" कही नी, भगत कुकरा उसने कथे भई, "कत्ते करा हस राम?" कही त कुकरी कथे, "कोट, कोट, कोट, कोट।" कोट ले राम ह निकलिस तेला नी जानत हस, खंभा ले, अउ पूछत रथस, अइसे कही। वो भगत कुकरा हे। अब एक ठन ह दोकहा कुकरा होथे, बेरा ल कुबेरा बाजथे वो। वो कइसे कही, "कक्का बड़ा ल खांव," कथे, ओला कक्का बड़ा मन खा देथे, मुरकेट दोकहा ला। ये दुनिया ल बिगाड़त हे, हे कही। कइसे? त भगत कुकरा, ओला कतको जुवान ढांक दे, अपन पहाट के 4 बजे बास दिही वो कुकरा। कइसे? अब मइनसे ला रोज हमन घड़ी देखत हन, अइसे घड़ी के बजे हे कबे बताय, वो बताही तहू फरक हे, नहीं 10 बजे या, अरे के बजे हे तेला नहीं बतास, नहीं 10 बजे या हे कथे, फिक्स थोरे होथे। अउ कुकरा 4 बजे पहाट के बासी, मतलब वो समय में बास दिही, ते कई दिन ले ओला धांध दे रहा। अउ मइनसे ला ते एक दिन अंधियारी खोली में धांध दे, ओकर बबा नहीं जाने। वो दिन ए धुन रात ए तेला, वो भुला जाही। ज्यादा दिमाग वो कुकरी में हे नी, हैं? कुकरा बन जा आधा रात के, त 12 बजे रात के जाके चंद्रमा बास दिस गा, हे नी? अउ जइसे बासिस तब गौतम उठ गे, पहाट हो गे, हे नी? ब्रह्म मुहूर्त हो गे कहिके धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस अउ गंगा में स्नान करे ल चले लग गे। तब गंगा जात हे गौतम, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम, जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा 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 मैया ला प्रणाम। 12 बजे अर्धरात्रि के चल दिस गा गंगा में प्रणाम करके नहाना। कभी भी गंगा में नहात होते, चाहे कुआं में नहा, बोरिंग में, टंकी में, हे नी, चाहे नल के पानी में नहा, गंगा तो हे का, हे गंगा मैया के पांव पर अउ नहा, अउ बिना पांव परे जझंग ले तरिया में कूदथे, उला जोंक धरथे। हे दाई, हे ददा, कहत रह, मरत रहत। पांव नी परबे, सजा नी भोगबे, कइसे? अउ माता मन अब्बड़ जुवान ले नहात हो, हमन हरन जल्दी नहोइया छोकरा मन। हव, कौआ असन बूड़ अउ रेंगते रे। अउ ये मन आधा घंटा के 2 घंटा लगे, एड़ी रगड़थे, सी, सी कहे। वो पचरी छबना उखड़ जाही। ओकर बबा नी, हाँ? ते तालाब मन में देख ना, जतका पचरी खराब होही, इंकरेच मन के। हाँ, वो एड़ी भर मसकबे, ओकर बबा ल बाँची वो। कइसे वहाँ दर्रा पथरा, डोंड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। अउ ही मन सके हमर खर्री ओदर जे। हाँ? त तो लइका मन नी नहाय। आना रे, नहवाहूँ कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कही। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, वो गोबर चटके रही, ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे धरही हाथ ला, सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। हाँ, पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, टंकी में, हे नी? अब तो घरो घर नहानी खोली बन गे। हाँ, कपाट बीड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अउ सिसरी बजाथे माता मन, सी, सी कथे। त सिसरी में का फायदा हे वो? तुमन ल पूछत, कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी, अउ बाहरथो त भजन करत करत बाहरे करो, श्री राम जय राम, खरर खरर बाहर। वो कचरा छूटे रही त बाहरी में चटक जाही। उहल धर डारे पोतरी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, अरे टाइल्स लगा हे त पोछा लगाबे, लिपे के बरोबर। अब लिपथो त भजन करत करत लिपे करो, सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाही। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात हे, राम राम के जुवान मंजन बोजे हे। चाहा बन गे वो, वो बोजे हे ते काला गोठियाही। चाहा बन गया, अब गोठियाही ते लार बोहा जाही ददा। त बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय, त कइसे? वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे, जा। अउ उही जूठा पोतनी म अंगना, दुवार, चूल्हा, चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही वा। गौ माता के गोबर से लेपन करो अंगना दुवार। तब सुरहीन गैया के गोबर मा गाई। सुरहीन गैया के गोबर मा गाई। सबो ल बजाना हे, जे नी बजही देवता चघही। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ला हमन धर के घूमत हन। हाँ, आ तो ठाकुर देवता गे रहेन हमन। आबे गा, नी भजही तेकर ऊपर चघबे कहे। कइसे? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। अउ नी भजही नी त ठकुराइन आही, ये मन नी भजही ठाकुर आही। अब घोड़ा कुदहू तेला हमन का जान। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। तब माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। हाँ, वही डहर के मन नी भजत। तुमन नी जानत हे, कई झन कहू, भले नाम नी जानहू, लुगरा कलर ला जानहू। भोरहा मत रहू, मैं लुगरा कलर ला गोठियाहूँ फेर एदा। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। ददा मन झलो के मन हिचकही नी, हमीच मन भजबो, वहू मन तो आहे कहे। सब ला भजना हे। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। अइसे ई चीज करनी। कई फूली नथली लेग जाही कोन हो वो? अरे भगवान बर तो हाथ ला टांग। मांगे लागथे दाई ददा। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांगे लागही भगवान के दरबार में, याचना करना पड़थे। जीव याचना च नी करही, तब दया कइसे करही भगवान? सब ला ताली बजाना हे। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसो अंगुरिया के अरजी करत हे, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गौतम गंगा में स्नान करे ल पहुंचे हे अर्धरात्रि के 12 बजे, अउ जइसे प्रणाम करत रहय, गंगा प्रगट हो गे। गंगा कहे लगे, गौतम, अरे मोर अभी शयन के समय हे बेटा, तोर सन में छल हो हे, अर्धरात्रि के स्नान करे बर आय हस। तब तो गंगा ल प्रणाम करके दौड़े लगे वापस गा गौतम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कुकरा बासे रहा, गौतम चल दी। अब एती इंद्र हा गौतम के रूप धारण करके अहिल्या कक्ष में पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पति के सेवा करत हे, ओतकी जुवार खड़ऊ बाजिस गा खड़ा खड़ा। त चोरी करे ल जा रथे ना, तेकर मन में डर रथे। ए कुकरा बने हे, चंद्रमा ते सुंदर इस खड़ऊ ले भगवान, ये वापस आथे, अब एके खड़ऊ दिही प्राण निकल जाय। ये कुकरा भाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ खड़ऊ के आवाज पइस नहीं, तब तो निकले लग गे कोन हा? ए गौतम बने इंद्र रहते। अउ दौड़िस तब अहिल्या झलोक पीछे निकले लगे। हाँ, प्राणनाथ, मैं आपके चरण सेवा करत हूँ। अउ कइसे, हाँ, आप निकलत हो कहि, त वो ती ल गौतम आत रहा, ये ती ल नकली गौतम जात। बीच में भेंट हो गे, अहिल्या कथे, "आई, ये दूदी ठन कइसे पति हो गे दाई?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। असली गौतम ओती ल आथे, नकली वाला एती ल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कथा म झलोक डबल रोल हो हे वो। ओकरे सेती अमिताभ बच्चन के डांस फिल्म बने, ओकर बबल बनाती, सब वेद पुराण पढ़थे वहू मा। हाँ? कइसे? गौतम डबल रोल हो गे नी, इंद्र गौतम बन गे, अउ ओती ल वो, हे नी, नल दमयंती कथा में पांच झन नल बनी, पांच झन। पांच झन नाल, एको कनी पंचर रोल हो गे हूँ। हमन तो डबल रोल ला देखे ल नी सकन, वो पांच-पांच झन नाल। अउ कते ल जयमाला पहिरही दमयंती, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कथन सब वर्णन हे। वो फिल्म बनाथे तहू मन डायरेक्टर प्रोड्यूसर मन सब, है नी? हाँ, कथा सुनथे, ओकरे हिसाब से सब फिल्म ला दर्शाथे, तब सरकार हा ओमे साइन करही। दुनिया में इसने प्रसारण नी कर सकत हे। कोई सबूत रहिता तो। डांस फिल्म में पूछे गिस, कइसे डबल रोल बनाए हो? कथे वा, है नी, गौतम के डबल रोल होइस नी, वइसे डांस बनाए हैं हम लोग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बन गे फिल्म, ये दे, त सबूत चाहिए ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र भागे लग गे, गौतम ओती लई त अहिल्या घबरा गे, हे भगवान, ये कोन हे अउ ये कोन हे आथे ते? ओतका में क्रोध हो गे, अरे दुष्ट, है नी, मोर गैरहाजिरी में ते मोर रूप धारण करके प्रवेश करेस, कोन आ? कमंडल ले जल निकालिस अउ छीत दिस गा, अउ छीतिस त ओकर माया विद्या समाप्त हो गे, इंद्र अपन रूप में आ गे। अहिल्या, हाँ, शरमा गे, हे भगवान, एला पति कहिके मैं एकर चरण सेवा करत रहेंव, ये तो मोर से पाप हो गे, मोर सतीत्व खंडित हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्रोध में आके पशु जैसे वृत्ति करे, जा मेरा श्राप है, है नी? हाँ, जीवन में कभी संतुष्ट नहीं रहते। हाँ, मेरा श्राप है, नपुंसक हो जाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र ल उसने श्राप मिलिस। हाँ, अउ अहिल्या ल कथे, ये पाप में सहभागी बने हते है, तब, है नी, जड़ हो जा, पत्थर हो जा, मेरा श्राप है। पानी छीत दिस गा, 7 साल के कन्या शयन कर रहा है गा अंजनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्रोध बढ़े गौतम के, वो तो लीला है भगवान के, एला पथरा बना दिस, अउ 7 साल के लइका काकर सन रही? नारी पथरा बन गे, वहू ल कहे लग गे, घर में कोन आथे, कोन जाथे, तोला ज्ञान नहीं है किसे? अइसे कहिके वहू ल श्राप दिस, जा तेरे गर्भ से, है नी? हाँ, पुत्र पैदा लेगा, कुंवारी पनम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंवारी रबे अउ गर्भवती हो जाबे, जा मेरा श्राप। अइसे कहि दिस गा कन्या ला। हाँ, अउ गौतम निकल गे वो आश्रम से, उही दिन वो पथरा बन गे, है नी? भगवान नारायण क्रोध हो गे, इंद्र बना देन तोला राजा बनान, ते मनमर्जी करबे जी, कइसे? साधु संत के घर में जाके डाका डाल दे, जा मेरा श्राप है, पशु बन जा, है नी? बेंदरा बन जा, बेंदरा। अइसे कहिस, उही बाली बनिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र के नियत खराब हो गे, पर नारी ऊपर नियत खराब करथे, वो पशु बनथे, पशु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रामायण में जतका पात्र हे ते काय, सब देवता हे, अउ गलती करे तेकर प्रायश्चित करे बर जाव। राम के लीला म सहभागी बनो, त तुंहर पाप ह कटही। राम लीला म सहयोगी बन जाव। ये जतका बेंदरा भलवा हे ते काय, देवता तो हे। जामवंत कथस, वो तो ब्रह्मा हे। कइसे? वो सृजन करता हे, अपने नारी बनाइस, अपने सृजन करिस, अपने मोहा गे। भगवान कथे ते पिता अस, अउ तिही सृजन करबे, अउ तिही नारी ऊपर मुग्ध हो गे, जा मेरा श्राप हे, भलवा बनबे, भाकू खाबे, जा जंगल में किस ओला। जामवंत वो तो ब्रह्मा हे, है नी? इंद्र, हाँ, बाली बन गे। सूर्य, ये सूर्य देवता दुनिया ल अंजोर देथे। कइसे? परशुराम के माता रेणुका ऊपर मोहित हो गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जमदग्नि के पत्नी, परशुराम के ओकर दई, ओकर मम्मी वो सुकुरदुम हो जाथा, है नी? परशुराम के ओकर, है नी, माता रेणुका, वो अति सुंदरी रहिस हे। अउ स्नान करत रहा सूर्य देवता उइस गा, अउ उइस हे त सूर्य देवता ओकर सुंदरता ल देख के उइच कर खड़े। तो अब 12 बज जती ततका जुवार ले उइच कर हावे। भगवान कथे, ते दुनिया म अंजोर दे बर निकलत हस का? अउ तिही अंधियार में झपा गे, जा तहू बेंदरा बन जा कि। उही सुग्रीव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी, कइसे? शंकर जी वाला बतात हूँ अभी। विषमोहनी मुक्त हो गे पार्वती के रहत ले, अउ छोटकी राखहूँ कि तहू बेंदरा बन चल। बाल ब्रह्मचारी रबे अउ काम ल जीत डारे, आज मोर सुंदरता म ते मुग्ध हो गे, त तहू बाल ब्रह्मचारी रबे, जा। ए दे, ये जतका पात्र हे रामायण में ना, सब देवता हे, अउ गलती ल सुधारे बर राम कथा म सहमति होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। राम नाम नवनीता, भजो रे मन श्री राम गीता। राम नाम नवनीता, भजो रे मन श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मन श्री राम गीता। भजो रे मन श्री राम गीता। भजो रे मन श्री राम गीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, जय। भगवान के चरण कमल में सुरेश मोबाइल, हाँ, मड़वा रानी, हाँ, से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे, माता जी ओकर इच्छा पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हिमांशी श्रीवास 100 रुपया, नव्या श्रीवास 100 रुपया। हाँ, काय कुदमुरा हे गा? हुरमुदा हे। हाँ, खुदमुरा यहाँ से द्रव्य दान अर्पण करे हे, 200 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजनी श्राप मिल गे, माता पथरा बन गे ना, तब अंजनी वहां निकले लग गे। महतारीच नहीं हे, अउ पिता श्राप दे दिस, अउ आश्रम ल छोड़ के निकल गे। अब मैं कहाँ जांव? अब कोनो राजकुमार ल मैं देखूंच नहीं, त गर्भवती कइसे होहूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब अतका गला भर गड्ढा कोड़ लिस ओ, अउ गला भर गड्ढा कोड़ के पाटे हे, मुड़ी भर दिखत हे, अउ भगवान नारायण के आराधना करे लग गे ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। सुंदर कन्या बाढ़े लग गे, सज्ञान हो गे, तब ओला तो गौतम कहे हे, कुंवारी में गर्भवती हो जाबे कहे, हे नी? ओकरे गर्भ से जन्म लेना हे शंकर जी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नारद जी हा शरीर के शक्ति ल बांध के ठोड़ा में राखे रहे ददा। अब एला गर्भवती करना हे, कइसे? हे नी, लीला, भगवान के लीला देखो। शादी होए नहीं हे, कुंवारी कन्या तपस्या करत हे, अउ एकर गर्भ में डालना हे शक्ति ला, तब शिव जी के पदार्पण होही, तब काकर माध्यम से? तब पवन देवता ला आराधना करे लग गे, हे नी? पवन देवता